ये मन हरे हमर ड्राइवर साहब। सोचा है 10th के बाद क्या करोगे? तुम्हार पीढ़ा मन मस्त मस्त है, टीपा टीपा में। के द्वारा जमीन ला नमी करे जाथे, मतलब मताई करे जाथे। देख सकत हव कइसे एदे इसनहा ढंग ले। संगवारी हो, देखत हो हमर ड्राइवर साहब, ये ट्रैक्टर के चलाए के साथ साथ हमाली काम घलो करथे इसने। सुग्घर हमर दाई मन ह बढ़िया झिल्ली ला ओढ़ के सुग्घर थरहा ल उखानत हावय जी। अउ संगवारी हो, थोड़ा बारिश तेज हो हरे हमर छत्तीसगढ़ी पारंपरिक कृषि काम, जेला पहिली के जमाना के आदमी मन करे जाए, लेकिन संगवारी हो, आजकल जानत हो आप सब मन ह कहीं ना दे हरे मोर बुआ। ये मोर डोकरी दाई। फोटो खींचू कते खड़े हो जाना हो, पैजामी। तुम्हारा पैजामा मस्त है वो। ये देख सकत हो यार, कइसे थरहा जगाथे, थरहा यानी परहा ले दे। ये मैं लाहूँ, अमोल रोजी दिही मन ह। बिहने तो संगवारी हो, देख सकत हो, ऐसे जगाथे कि रोपा एक ठन चुक चुक करके संगवारी हो, पेड़ मतलब पौधा ला एक ठन करके हाथ के द्वारा टपाटप, टपाटप लगाथे। मोर जम्मो संगी संगवारी मन ला मंझनिया के राम राम, जय जोहार। अउ आप मन के स्वागत है केवल सीजी ब्लॉग के एक नया वीडियो में। संगवारी हो, मैं हावंव अभी अपन गांव म, अउ जात हावंव जी अभी खेत, काबर के ओ तरफ जगात हवय यार रोपा। संगवारी हो, अभी आज बहुत ज्यादा पानी गिरिस हे यार, तो थोड़ा से अभी थोड़ा मौसम खुले हे, तो अभी मैं जात हवंव खेत तरफ, अउ सबो घर वाले बनिहार मन सब चल दे हवय यार। तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं दिखाहूँ कि हमन हा परहा कइसे लगाथन, परहा यानी थरहा ला कइसे लगाथन, खेत म का का करना रहिथे, सबो बनिहार मन चल गे हे, थोड़ा मस्ती मजाक करबो सब संग जाके। तो संगवारी हो, बने रहा हमर वीडियो के साथ। अब संगवारी हो, मैं पहुंच गया हूं अपन खेत म, जहां पास देख सकत हव खेत के कइसे मताई करे जावत हे। संगवारी हो, रोपा जगाए के पहिली जमीन ला मुलायम मतलब नमी करे बर संगवारी हो, एमे ट्रैक्टर के द्वारा जमीन ला नमी करे जाथे, मतलब मताई करे जाथे। देख सकत हव कइसे एदे इसनहा ढंग ले हमर ती एक मताई करे जाथे खेत के। ओकर बाद ये मुलायम, ओकर बाद एला पूरा बराबर करे के बाद रोपा जगाए जाथे संगवारी हो। देख सकत हव यहाँ पास हो गए हे, थोड़ा बराबर करना बस बाकी हे। ये हरे संगवारी हो, देखत हो हमर ड्राइवर साहब, ये ट्रैक्टर के चलाए के साथ साथ हमाली काम घलो करथे इसने। हाँ, अइसने उपराहा काम करबे त उपराहा मिलथे कथे, पिए खाए के लइक। अब हमर ट्रैक्टर में फंसाबो का कथे? कोपर। ये मन हरे हमर ड्राइवर साहब। सोचा है 10th के बाद क्या करोगे? ट्रैक्टर चलाएंगे। अब संगवारी हो, हमन बंधत हवन अपन ट्रैक्टर म कोप्पर, जेकर से पूरा खेत ह बराबर होही। अब देख सकत हो संगवारी हो, मैं ह ट्रैक्टर ला निकल गे हवं पकड़ के, अब वो पार पीछू डन बैठ के बढ़िया हमन ह एला बराबर करत हवन जी। ये दे जोताई करेन संगवारी हो, ओकर बाद ये बराबर करे बर पड़थे, ताकि खोदरा डिपरा मन ह बराबर हो करके अइसनहा ढंग ले दे ट्रैक्टर म लगा के बढ़िया मताई चलत हवे जी। अब ए पार संगवारी हो देख सकत हव, हमर घर के सियान बाबू ह घलो ए पार संगवारी हो खेत ह छोटे रिहिस हे, त एला बइला नांगर म मतलब कोप्पर लगा के अइसनहा ढंग ले बराबर करत हे जी। देख सकत हव संगवारी हो, ये हरे हमर छत्तीसगढ़ी पारंपरिक कृषि काम, जेला पहिली के जमाना के आदमी मन करे जाए, लेकिन संगवारी हो आजकल जानत हो आप सब मन ह कहीं ना कहीं ये सब चीज मन ह नंदाए जावत हे। तो यही संस्कृति मन ला हमला बचा के ही रखना पड़ही। अब ए पार देख सकत हो संगवारी हो, हमर दूसरी तरफ पुरानी संस्कृति सभ्यता हे, दूसरा तरफ हमर आधुनिकता हे, जहाँ पे ट्रैक्टर के द्वारा एदे कृषि के काम ला करे जावत हवे। अइसनहा ढंग ले पूरा खेत मन मस्त लेगत हे संगवारी हो। यहाँ पर संगवारी हो, एदे धीरे धीरे मैं ह पहुँच गे हवं एदे खेत म। ए पार पूरा लग गे हवे जी रोपा बोए दे। अउ ए पार हवे संगवारी हो, एदे बोर वगैरह सब एदे। में पार पूरा अउ संगवारी हो, ए पार पूरा लग गे हे, देख सकत हो रोपा। कइसे लगे हवे रोपा हे जी, कइसे लगे हवे रोपा हे जी। एदे अउ यहाँ पास हवे एदे बोर नल, जहाँ से पानी के आपूर्ति होथे। एदे संगवारी हो, यहाँ पास कुछ माचा वगैरह बने हे। दे यहाँ पास थोड़ा से आराम वगैरह करे बर। और यहाँ पास म नान नान पौधा वौधा घलो हवय जी, देख सकत हो संगवारी हो। ये हरे पपीता के पेड़। और यहाँ पास संगवारी हो, ये तरफ जितना खेत दिखत हे, यहाँ पास संगवारी हो रोपा लग गे हवय, अउ कुछ कुछ बचे संगवारी हो हिस्सा, वो तरफ अभी लगाना बाकी हे, वो तरफ भी आगे चलबो हमन अभी थोड़ी देर बाद। ये पपीता देख सकत हो कतका सुंदर लगत, मस्त नान नान फले हवय जी। ये दे अइसनहा ढंग ले पर थोड़ा बैठे के ऊंचा करके बनाए गे हवय, जहाँ पे आराम वगैरह कर सकथव। ये दे अइसनहा ढंग ले पूरा खेत मन हवे हरे संगवारी हो थरहा, जेला मतलब अलग से उखान के लगाथे। आगे आप मन ला दिखाहूँ। अब चलत हूँ मैं वही तरफ। ये दे अइसने ही ढंग ले। संगवारी हो, दे देख सकत हो, मैं आहूँ ए दे खेत म। अब ए पार पूरा लग गे हवय जी, ए दे थरहा वगैरह। अब मैं जात हवं ए पार हमर खेत खार म जो भी हवय ते मन ह, ए दे अइसने ढंग के पूरा ए दे होथे जी। ए पार थोड़ा पहले से रिहिस यार, त एहा बोआ, मतलब थरहा रोपा ह लग गे हवय। अब ए पार ए दे थरहा मन जागे हे। एला लगभग पहली 1 महीना पहली एला पानी डाल के डाले जाथे, ओकर बाद थोड़ा से साइज में होथे तहन एला जगाए जाथे जी। एदे ए पार हमन आगे जाथन, त एदे हमर दाई मन ह एदे थरहा उखानत हवय। हमर सियान दाई मन एदे थरहा उखानत हे, एदे नान नान जागे। हाँ, अउ मोटियारी मन ह हमर बाहर डहन रोपा लगात हवे, थरहा लेग लेग के। ये थरहा ले दे लगा हे, तेला एमन ह उखानत हवे जी। बन नी आत हे वो। अंधियार हो जात हे ना। अबे संगवारी हो, महूँ जात ही इंकर मन सन। मैं वीडियो बनाए बर आए हूँ, काम तो करो नहीं। ए थरहा उखान टिका मन का जात हवं जी। ए दे। यहाँ पास पूरा जागे रहिस हे थरहा, तेले पार के लुखंड रहे, अउ यहाँ पास थोड़ा से बचे हवे। ये छत्तीसगढ़ के नक्शा असन छोड़ दे होला। नक्शा। हाँ, हाँ। तोहरा मन का रात हो भी। अबे पारे दे मन उखानत हे थरहा। ए परहा घलो कथे का? दे हरे मोर बुआ। ये मोर डोकरी दाई के। तेरे को क्या हुआ? हम लोग खिंचाते हैं हर रोज ऐसी। टुप टुप धर के उखान। कौन कौन ला फोटो खिंचाना है? दे। खाली मोबाइल में देखो तहन। हाँ, यूट्यूब में देखो। हाँ, ए दे। मेरी जी मस्त है रे। तुम्हार पीढ़ा मन मस्त मस्त है, टीपा टीपा में। दीदी इसने उखानथे यार, मोला तो उखाने नहीं आए। ए बाप रे, उखनाए नहीं हे वो, उखनाए नहीं हे मोर सन तो। उनका मन कर जान दे। हाँ। ये हरे संगवारी हो, थरहा जे ले दे लगाए हे। अब एला ऊपर धर धर के लेगही। अब ऊपर जो खाली हे खेत, पहली एला मताए लगथे, एला मता डले हवय। इसने थरहा उखानत हे, त इसने एक जगह उखानत हवय यार, बचे हे, तेमला लेगे बर टीका मन का जात हवं। ले, हंसो अब। फोटो खींचू कते खड़े हो जाना हो, पैजामी। तुम्हारा पैजामा मस्त है वो। कैसे लगे? हाँ, लगे तो। अभी चलो। ए पार संगवारी हो, थरहा उखनइया मन थरहा उखनत हे। ए पार रोपा जगइया मन ह रोपा जगाथे। उंचे थरहा रे का हे? चल, अब मैं लेथों थरहा ल धर के। एला कथे संगवारी हो थरहा। अउ पार जगात हावे, तिहाँ मैं अभी जात हावं। एदे संगवारी हो, धरे हो, अउ जात हो मैं ह एला लेगे बर, एती जगात हावे तिकर मन करा, पर जगात हे सब एदे खाना पीना चिल्ली झाला मन माड़े हावे। अब एला कुछ दिन पहली ट्रैक्टर में पूरा मताई करे गे हावे जी। चलो हंसो अब, महूं बूता करे लात हूँ। एमेन लगे नहीं यार। नहीं, जल्दी मुड़ी कान करो, पाउडर वाउडर कहीं लगा हो तो लगा लो। हाँ, ये देख सकत हो यार, कैसे थरहा जगाथे, थरहा यानी परहा ले दे। ये मैं ला हूँ, अमर रोजी दी मन ह, बिहने का हूँ। नहीं डले 10। हो। ये दे, हमर बनिहार मन ह कोढ़िन कोढ़िन हावे। फट फट हाथ नइ चलात हे। मैं तुम्हर पहनिया मोला देखथों और करा। आनी बानी के। आनी बानी रात रानी। त संगवारी हो, अइसनहा ढंग ले हमर गांव तीन रोपा जगाथे यार। ए दे पहिली रोपा ल ओ पार अलग से एक ठन तो उखान के लाए के बाद यहाँ पास बंडल बना के एक ठन करके संगवारी हो रोपा ला लगाए जाथे, यानी कि धान ला। देख सकत हव हमर भौजी मन कइसे लगे हवय का। अब मैं देखाहूँ संगवारी हो रोपा कइसे लगाथे। बोला ऊपर ढंग करके। तो संगवारी हो देख सकत हो, ऐसे जगाथे ये रोपा एक ठन चुप चुप करके संगवारी हो पेड़ मतलब पौधा ला एक ठन करके हाथ के द्वारा टपाटप, कीचड़ म डाले जाथे। टपाटप। काबर अभी आप मन ला देखाहूँ कि अगर पहली एला ट्रैक्टर के द्वारा नमी करे गिस, ओकर बाद एदे लगात हावे चुप चुप, अइसने खबाखब जल्दी जल्दी करबे त जल्दी जल्दी रखी संगवारी। हमन सब हमर डहान रोजी वाला चलथे संगवारी हो, ठेका वेका वाला नहीं चले, त एमन ह सब रोजी में आए हवय, एक एक दिन के 150-150, 200-200 नव के दिन में लगा संगवारी हो, एक पर लग गए हे बढ़िया मस्त से। आधा कर डरे हो काला तो? मस्त लगत संगवारी हो। मछरी बिनथे का? इसे करथे। अभी पूरा लगात लगा लगभग संगवारी हो पूरा एक हफ्ता हो गए हे, बाकी खेत मन ह जल गए हे संगवारी हो। ये हरे लगभग आखिरी वाला खेत, ये दे बनिहार मन कइसे आहे मस्त टपाटप लगात हवय जी। अइसने होथे जी हमर डहन के रोपा लगई ह अलवा जलवा वाला। ये दे मस्त मजा आथे इसने आवे त। संगवारी हो, अब थोड़ा बारिश स्टार्ट हो गया हवे यार, धीरे धीरे पानी गिरत हवे, त सब मैं झिल्ली मन ल लेगे वा हुई कर मन के ओढ़े बर। ये सब कोई मन ह बढ़िया झिल्ली ल ओढ़ के पानी से बचे बर सब कोई झिल्ली ल ओढ़े हवे। देख सकत हव आप मन, भैया तो ये दे इसने रोपा ल लेगत हवे, थरहा मन ल धर के एती देख सकत हवे, दे सब मन अपन अपन अब एक पार सुघर हमर दाई मन ह बढ़िया झिल्ली ल ओढ़ के सुघर थरहा ल उखानत हवय जी। अउ संगवारी हो, थोड़ा बारिश तेज हो गया तो वीडियो नहीं बना पाहूँ। अउ संगवारी हो, मोर वीडियो कइसे लगिस जरूर बताहू, अउ मोर वीडियो अच्छा लगही त मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू। अउ मिलथन संगवारी हो कुछ नया वीडियो के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार।